भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी कि भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के जबरदस्त धमाका आवे जा रहा बटे। सबसे पहले आप सबको बता दी, आज से लगभग 5-10 दिन पहले एक पोस्टर आउट भइल है, बियाहल महिला। जी अब काफी डिफरेंट टाइटल और काफी डिफरेंट गाना आप सबके बीच आवे वाला रहे, लेकिन आप सबको बता दी टीजर तक भी आइल, रिलीज डेट के अनाउंसमेंट भी भइल, लेकिन कोनो प्रॉब्लम के वजह से गाना रिलीज ना भइल। जी हाँ भैया, और आप सबको बता दी अब ई गाना रिलीज होके जा रहा बा, जौना कभी कुछ घंटा पहले ही एक पोस्टर आउट भइल हुए, जहां पे रिलीज डेट और टाइम दोनों ही मेंशन बाटे। चलिए आप सबको बता दी, एक गाना गैले बने पावर स्टार पवन सिंह, शिल्पी राज, एक गाना के लिखले बने प्रिंस प्रियादर्शी, म्यूजिक दल बने प्रियांशु सिंह, एक गाना के डायरेक्टर बने विभांशु तिवारी जी। बहुत ही बेहतरीन गाना आप सबके बीच आवे जा रहा बा सुर म्यूजिक यूट्यूब चैनल के माध्यम से। जी अब ये गाना का टीजर भी काफी दिन पहले के आउट हो चुकल बटे। अब फाइनली भैया गाना आप सबके बीच तगड़ा धमाल मचावे आ रहा बा, वो भी कल सुबह। जी अभी आप सबके ज्यादा इंतजार नहीं करेंगे, बस आज रात भर काट ले बा, कल सुबह आप सबके बीच पावर स्टार के पावरफुल धमाका आवे जा रहा बा सुबह 7 बजे। जी अभी कल 19 दिसंबर के सुबह 7 AM में आप सबके बीच ये धमाकेदार गाना पावर स्टार पवन सिंह के रिलीज हो जाए, जौना के ऑफिशियली अनाउंसमेंट भी कर देहल गई बटे कि कल सुबह आ रहा बटे। जी अभी हम ऑफिशियल रिलीज डेट और टाइम बता रहा बनी, जो उनकी ऑफिशियली अनाउंसमेंट हो चुकल बा। जी अब ये तो कल सुबह आ रहा बा धाकड़ गाना। आप सबके का कहना बा कमेंट सेक्शन में बताएं। चलते चलते वीडियो के लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करी।